अस्सलामुअलैकुम नाज़रीन, बहरान टीवी में भली कार मां हां मुबशर सोलंकी। आओ आया पेरिया गुल सबका पेरी एक नजर हेडलाइंस ते। नारेवारी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त गुज़िरियल माली साल में 2.7 मुआशी तरक्की मस्बत ज़रूर रही, पर उहा मुआशी तरक्की वधंदड़ आबादीअ जूं ज़रूरतूं पूरियूं करण लाइ नाकाफ़ी आहे। मुल्की मईशत इस्तेहकाम जे मरहले मां निकिरी तरक्की तरफ़ वधी रही आहे। अमरीकी मैगज़ीन खे इंटरव्यू ॾींदे मोहम्मद औरंगज़ेब वधीक चयो आहे त हुकूमत कर्ज़ बदिरां एक्सपोर्ट ते बदल हिकमत अमली इख्तियार करे रही आहे। पाकिस्तान हिकु अहम मुआशी मोड़ ते पहुची चुको आहे। मुआशी इस्तेहकाम सुधारनि ऐं पॉलिसियुनि जे तसलसल सबबि बहाल थी रहियो आहे। IT एक्सपोर्ट $4 अरब खां वधी वई आहे। तहरीक इंसाफ़ जे अॻूणनि अॻवाननि पारां शाह महमूद कुरैशी ऐं ॿियनि जी आज़ादीअ जो मुतालबो। फवाद चौधरी, इमरान इस्माइल ऐं महमूद मौलवी वज़ीर आज़म खे ख़त लिखी छॾियो। नेशनल डायलॉग कमेटी तरफ़ां लिखियल ख़त में चयो वियो आहे त ॻाल्हियूं तॾहिं कामयाब थींदियूं जॾहिं शुरूआत एतमाद सां थिए। शाह महमूद कुरैशी, यासीन राशिद समेत कोट लखपत जेल में क़ैद क़यादत खे माफ़ी या पैरोल ते आज़ाद कयो वञे त जीअं ॻाल्हियुनि में अॻवाननि जी असराइती शिरकत थी सघे। दिफ़ा वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो आहे त वज़ीर आज़म केतिरा भेरा PTI खे ॻाल्हियुनि जी दावत ॾिनी। ॻाल्हियुनि लाइ ॿिए तरफ़ खां शर्त रखिया वेंदा आहिनि। PTI जेकॾहिं पंहिंजो हाउस इन ऑर्डर करे वठे त अॻिते वधी सघिजे थो। ख़्वाजा आसिफ वधीक चयो आहे त खसारे में हलंदड़ इदारनि खे खानगायो वेंदो। मुख़्तलिफ़ डिस्ट्रीब्यूशन्स कंपनियूं बि खसारे में हली रहियूं आहिनि। इदारनि जी तबाही जी ज़िम्मेवारनि जो एहतिसाब थियणु घुरिजे। वज़ीर आज़म जे सलाहकार राणा सनाउल्लाह चयो आहे त सियासत ऐं जमहूरियत ॻाल्हियुनि सां अॻिते वधंदी आहे। डेडलॉक सां न, सियासी पार्टियुनि खे गॾु वेही मसइलनि ते ॻाल्हि ॿोल करणु घुरिजे। राणा सनाउल्लाह वधीक चयो आहे त वज़ीर आज़म अॻु में बि 4 भेरा PTI खे ॻाल्हियुनि जी दावत ॾेई चुको आहे। ॻाल्हियुनि जी दावत ते बानी PTI मस्बत जवाब नाहे ॾिनो। बानी PTI ॻाल्हियूं न पर अफ़रातफ़री चाहे थो। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील नाबेमुन चयो आहे त सिंध में 1018 अरब रुपयनि जा तरक़ियाती मंसूबा मंज़ूर कया विया आहिनि। ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जी बहाली, तइलीम ऐं सिहत तरजीह आहे। ॿोॾि में तबाह थियल 1600 स्कूलनि जी तामीर लाइ 340 अरब रुपया रखिया विया आहिनि। पंहिंजे बयान में शर्जील मेमुन वधीक चयो आहे त सिंध में 9 कैडेट्स कॉलेज ऐं सखर में शागिर्दनि लाइ यूनिवर्सिटी ठाही पई वञे। ॿोॾि मुतासिरनि लाइ हाउसिंग स्कीम कराची ऐं ॿियनि शहरनि में जारी आहिनि। सिंध सोलर एनर्जी मंसूबे लाइ 69.97 अरब रुपया मुख़्तस कया विया आहिनि। अंकारा में जहाज़ किरी तबाह, लिबिया जो आर्मी चीफ मोहम्मद अली अहमद अल हदाद फौत। तुर्किया खां लिबिया वेंदड़ जहाज़ उॾाम भरींदे ई टेक्निकल ख़राबीअ जो शिकार थियो। हंगामी लैंडिंग जी कोशिश नाकाम। केतिरनि ई कलाकनि बाद जहाज़ जो मलबो हथ। जहाज़ में लिबिया जे आर्मी चीफ ऐं हिकु फ़ौजी ऑफिसर समेत 5 माण्हू सवार हुआ। दादू में घर मां औरत जो लाश हथ, क़त्ल जो शक। मुड़िस ऐं ॾेर गिरफ़्तार। वापडा कॉलोनी वेझो घर मां औरत साइमा राहूजो जो लाश मिलियो। पोस्टमार्टम बाद मर्द वारसनि हवाले। पुलिस जी कार्रवाई। इल्ज़ाम हेठि आयल औरत जे मुड़िस सरताज राहूजो समेत 2 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। ए सेक्शन पुलिस जो चवणु आहे त औरत जे मुड़िस मूजिबि संदसि घरवारी आपघात कयो आहे, पर वाक़ियो ख़ुदकशी नथो लॻे। वधीक जांच कई पई वञे।